विराजो आय। श्री राम रतन भोम्या जी को, श्री राम रतन भोम्या जी को नमन करूं करवार। लजिया मारी राखजो दादा ब्राह्मण कुल अवतार। सची आई माता ने निमण करूं, सची आई माता ने निमण करूं, और नागारिक परमाण। अरे तावणिया कुल रा भोमिया श्री राम रतन महाराज। भक्तों, आज आपणे जटा भी अठा रे गांव रे मायने, रिड़ी गांव रे मायने जो ब्राह्मण परिवार है, ब्राह्मण कुल है, बे सब तावणिया ब्राह्मण है। जाखड़ जाटा रे सागे आपरो काई इतिहास जुड़ेड़ो है, छोटी सी बात। जाखड़ समाज रा जो आराध्य बुजुर्ग आप बडेरा हा, केवड़िया पडियार, जोधपुर मंडोर जी रो मुख्य गांव हो, रियासती। तो केवड़िया पडियार माथे भक्तों, पड़ोस को राजा जिको नाम हो राव चूंडा। राव चूंडा जी अटैक करबा लाग्यो, आक्रमण करबा लाग्यो। उण वक्त रे मायने केवड़िया पडियार री स्थिति कोनी कि बे लड़ाई कर सके, युद्ध कर सके। तो मन में विचार करी, उण वक्त रे मायने भक्तों ओसिया गांव रा एक ब्राह्मण जिरो नाम हो नागारिक। नागारिक आया और राव केवड़िया पडियार ने बोलिया कि चुंडा चंवरी चाढ़, चुंडा चंवरी चाढ़ देई मंडोर डाईजे। यानी कि हे केवड़िया पडियार, तू थारी बेटी रो विवाह, थारी बच्ची री शादी तू राव चूड़ा रे साथे कर दे और मंडोर ने डाईजा में दे दे। उण वक्त रे बाद में भक्तों, केवड़िया पडियार रे इण संकट सूं उबारिया, कुण उबारिया? नागारिक जी पंडित, जो कि ओसिया रा हा, जणा आपणे तावणिया ब्राह्मणा रे जतो भी कुलदेवी है, बे ओसिया री सचियाई माता है। तो बड़ो सुंदर रामरतन जी महाराज रो भजन। अरे राम रतन जी, अरे जागो भोम्या जग माई। अरे ब्राह्मण कुल में जन्म लियो रे, ब्राह्मण कुल में जन्म लियो। अरे गोती तावणिया कहलाई मारा भोम्या जी, हे आप भी बड़ा अवतारी। ए हेलो। जय हो भोम्या जी महाराज की। हाँ, ए बाबा। बहुत अच्छे। भोम्या जी महाराज आपणे रिड़ी गांव रे मायने भक्तों ब्राह्मण कुल में अवतार लियो और भोम्या जी महाराज री गोत ही तावणिया। लिखे पिताजी कुण हा और माता कुण ही और बापजी कदे जन्मिया। अरे कुनणा राम जी पिता आपरा, माता ऊदा देवी। अरे कुनणा राम जी पिता आपरा, माता ऊदा देवी। अरे पौष बदी बारस ने जन्म्या, पौष बदी बारस ने जन्म्या, गांव रिड़ी रे माई म्हारा भोम्या जी। आप बड़ा, ओहो, आप बड़ा तपधारी। और खमा घणी भोम्या। और विक्रम संवत 2028 पौष बदी बारस रे दिन रामरतन जी महाराज रो रिड़ी गांव रे मायने जन्म हुयो। रामरतन जी भोम्या जी रे सजनों दो सगा बड़ा भाई, बड़ा भाई साहब श्री भगवान जी और दूसरा सत्यनारायण जी। और भोम्या जी महाराज के बहना भी दो हा, एक बड़ी बहना, एक छोटी बहना। छोटो सो वर्णन बोले। भगवान राम जी भ्राता कहीजे, सत्यनारायण जी भाई। ओ भगवान राम जी ए भ्राता कहीजे, सत्यनारायण जी भाई। अरे केसर बाई बड़ी बहन आपरी, केसर बाई बड़ी बहन आपरी, छोटी तो रामी माई म्हारा भोम्या जी, म्हारा भोम्या जी, जागो धणी जुग माई। अरे ब्राह्मण कुल में जन्म लियो रे, ब्राह्मण कुल में जन्म लियो रे, थारी गोत तावणिया कहलाई म्हारा भोम्या जी, जागो धणी जुग माई। खमा भोम्या जी खमा। बहुत अच्छे। भोम्या जी महाराज, श्री रामरतन जी के बड़ा भाई भगवान जी, दूसरा सत्यनारायण जी। बड़ी बहन को नाम हो भक्तां केसर बाई और छोटी लाडली बहना जेरो नाम हो रामी बाई। 17 वर्ष की अवस्था में जोत जवान हुया रामरतन जी महाराज और विक्रम संवत 2045 में भक्तों आपरे माता पिता इच्छा जाहिर करी और माता पिता रे साथे कठे पधारिया? हरिद्वार। हरिद्वार गया और हरिद्वार रे मायने आपरे माता पिता ने तीर्थ करवायो। ये पुण्य की बात है। श्रवण जैसा पुत्र आपरे माता पिता ने देखो हरिद्वार री यात्रा करवावे तो बोली भजन में, अरे मात पिता संग हरिद्वार में, मात पिता संग हरिद्वार में तीरथ करी बन जाई। ए जी भाई। ये मात पिता संगे हरिद्वार में तीरथ करी बन जाई। और हरिद्वार गया और बठे देखो जनेऊ धारण करी 17 वर्ष की अल्पायु में, और रामाधर जी आपरा गुरु बनाया। तो बोले, अरे रामाधार जी ने गुरु बनाया। गुरु गोविंद दोनों खड़े, मैं काके लागूं पांय। अरे मैं बलिहारी जाऊं म्हारा गुरु महाराज ने कि मने गोविंद दियो मिलाय। गुरु महाराज जीवन में बड़ो जरूरी है। तो बोले, अरे रामाधार जी ने गुरु बनाया, रामाधार जी ने गुरु बनाया, गीता भवन रे मांई म्हारा भोम्या जी, म्हारा राम रतन जी, जागो भोम्या जग मांई। अरे ब्राह्मण कुल में जन्म लियो रे, ब्राह्मण कुल में जन्म लियो रे, थारी जात तावणिया कहलाई, म्हारा भोम्या जी, जागो धणी जुग मांई। खमा बापजी, खमा। जय हो भोम्या जी महाराज की, बहुत बढ़िया। बहुत अच्छे। हाँ। और भक्तों, जीवन में आपां लोग कांई बोलां कि अगर वो फलाणो आदमी फलाणी जगह नहीं जातो तो बीरे कुछ भी नहीं वेतो। लेकिन साक्षात प्रमाण है भक्तों कि आया है सो जाएगा, आया है सो जाएगा, राजा रंक फकीर। एक तो सिंहासन बैठ जाएगा और दूसरा बंधा जंजीर। जाना सभी को है। विक्रम संवत 2045 की बात, भोम्या जी महाराज श्री राम रतन जी महज 17 वर्ष की अवस्था में मध्य प्रदेश, एमपी, मालवा री धरती माथे गया और रीवा सतना नाम री जगह माथे काम चालू हो और बठे सज्जनों एक पीवणो सांप वो आयो और श्री रामरतन जी महाराज रा प्राण हर लिया, प्राण पी लिया। और सत्यनारायण जी रा छोटा भाई श्री रामरतन जी महाराज बठे ई दुनिया सूं वैकुंठ में गमन कर गया। बोलिए। 17 साल की उम्र भोमिया, 17 साल की उम्र भोमिया, रीवा सतनी जाई। अरे नाग पीवणा प्राण हर लीना, नाग पीवणा प्राण हर लीना, जेठ सुदी सातम मांई म्हारा भोम्या जी, जागो धणी जुग मांई। अरे ब्राह्मण कुल में जन्म लियो रे, ब्राह्मण कुल में जन्म लियो रे, थारी गोत तावणिया कहलाई, म्हारा भोम्या जी, हे म्हारा भोम्या जी, जागो रे धणी रे हमें, जागो रे धणी हो जुग मांई। दीवा सतना की धरती माथे, दीवा सतना की धरती माथे रामरतन जी महाराज खत्म हो जावे, वैकुंठ में गमन कर जावे। और बाप जी रो पहलो परचो सुणे आप सभी, मध्य प्रदेश मालवा री धरती माथे तो रामरतन जी खत्म हो जावे। और पहलो परचो देवे आपरी माता जी ने, आपरी माँ ने। घरे आया, हेलो पाड़्यो, बोले, माता जी बाहर आओ। तो माता जी ने श्वेत वस्त्र, सफेद रंग रा कपड़ा रे मायने एक मिनख दिखे। और माता जी बोले, रे बेटा रामरतन, तू अकेलो कईयां आयो है? बड़ो भाई सत्यनारायण ने क्यों नी लायो? तो बोले, माता जी, बे बठे काम में अटक्योड़ा है, मैं अकेलो ही आयो हूँ। प्रथम परचो आपरी माता ने दियो, साक्षात श्वेत वस्त्र मायने दर्शन दिया और ई दुनिया सूं भक्तों अंतर्ध्यान हो गया। वो प्रथम परचो। तो बोले, अरे पहलो परिचो दियो माता ने गांव रीड़ी रे माई। अरे पहलो परिचो दियो माता ने गांव रीड़ी रे माई। अरे श्वेत वस्त्र में छवि दर्शाई, श्वेत वस्त्र में छवि दर्शाई, अंतर ध्यान हो जाई मारा भोम्या जी, हे मारा राम रतन जी, जागो भोम्या जग माई। अरे ब्राह्मण कुल में जन्म लियो रे, ब्राह्मण कुल में दादा जन्म लियो रे, थारी गोद तावणिया कहलाई मारा भोम्या जी, जागो धणी हो, जागो धणी हे जुग माई। बहुत अच्छे। हरि बोल। पहलो परचो दियो माता ने और श्वेत वस्त्र मायने राम रतन जी महाराज, भोम्या जी महाराज प्रकट हुया। अब आप सुणे राम रतन जी भोम्या जी महाराज का दूसरा परचो भक्तों, आपरे भाभी सा ने, आपरी भावज ने, सत्यनारायण जी बाबूजी रे जो घरसूं है, वेणा मिसेज है, आपरी भाभी है राम रतन जी महाराज रा, बिणे मुंडा सूं बोलिया राम रतन जी महाराज के भाई मारी घर रे मायने पूजा अर्चना करो और दिन कुणसो है मारो, बिण दिन मारी आप भोग लगाओ। तो बड़ी सुंदर बात सत्यनारायण जी बाबूजी रे घरसूं बोलिया सुंदर देवी के मुख सूं। बोले, अरे सुंदर देवी भावज रे मुंडे दिवी रे बात बताई। हे सुंदर देवी भाभी रे मुख सूं दिवी रे बात बताई। अरे जेठ सुदी सातम ने मारे, जेठ सुदी सातम ने मारे, भोग लगाजो भाई मारा भोम्या जी, हे मारा भोम्या जी, जागो धणी हो जुग माई। अरे ब्राह्मण कुल में जन्म लियो रे, ब्राह्मण कुल में जन्म लियो रे, थारी गोद, हो थारी गोद तावणिया कहलाई मारा भोम्या जी, जागो धणी हो जुग माई। अरे खमा भोम्या जी, खमा। ए आया, ए आया, ए आया। सूं मारो निवेदन है, हाथ जोड़ निवेदन करूं, भोमिया जी महाराज री महिमा गाऊं, राम रतन जी महाराज की महिमा गाऊं, बड़े प्रेम से, सच्ची श्रद्धा से दोनों हाथ ऊपर के जयघोष करें। बोलो श्री भोमिया जी महाराज की। चलो भैया। अरे खमा भोमिया खमा। और श्री भोमिया जी महाराज आपरे भाभी सा रे मुंडा सूं बोलिया कि सातम सुदी, जेठ सुदी सातम रे दिन आप मारे भोग लगावोला। और हकीकत बात है भक्तों, सत्यनारायण बाबूजी, आप पर जो भी कृपा है ना, ये आ सभी जो दृष्टि है, आ सब किरी है, भोमिया जी महाराज री है। आप नाग निवण करो और भोमिया जी महाराज की विशेष कृपा आपरे परिवार माथे है, तो आप अना धना रा भंडार भर्योड़ा है, सब सुख शांति है, सब कृपा है, वो सब किसकी है? भोमिया जी महाराज की है। अब गुरु महाराज री आराधना कर और तीसरो पर्चो दियो भक्तों आपणे गांव रा रिद्धकरण जी नायक ने। पूरी ने प्रभात दूर खेतां रे मायने रिद्धकरण जी नायक आपरे खेत रे मायने सो रिया, नींद ले रिया। उण वक्त रे मायने आवाज आई, रे बेटा उठ, मैं अब देवकुल में हूँ। रिद्धकरण खड़ो हो और रिद्धकरण ने कांई बात बोली, श्री भोमिया जी महाराज बोले। रिद्धकरण जी हो नायक सूत्या दूर खेतां रे माई। ए खमा भोमिया खमा। बहुत अच्छे। अरे पीली ने परभाती भोमिया, वो पीलोड़ी परभाती भोमिया, वो दरस दिया रे दिखलाई मारा भोमिया जी, हे मारा भोमिया जी, वो राम रतन जी, जागो रे धणी हो, जागो रे धणी जुग माई। और अब आप लोग मन में विचार करो, मन में सोचो, म्हारी जो पूरी म्यूजिकल टीम है, दिनेश बाबू है हमारे, और अड़ायूं भाई साहब दौलत जी है, ललित जी है, हेमंत जी, सभी आप सोच रहे हो कि आपरी जाति सूं पराई जाति का रिद्धकरण जी नायक ने क्यों जगायो? क्योंकि सज्जनों, रिद्धकरण जी जो आपणे गांव रा भजनी आदमी है, सत्संगी जीव है, भगवान रा भजन करे, भगवान रा भजन लिखे, तो विने बोलिया, रिद्धकरण उठ, तू भजनी आदमी है, भगवान रा भजन करे, तो बेटी रा बाप, मारी भी कथा लिख, मारा भी भजन लिख। तो बहुत बहुत धन्यवाद है रिद्धकरण जी ने कि बापजी महाराज री रिद्धकरण जी एक बड़ी सुंदर कथा बनाई है और फिर बाद में 10 भजन भी आप कंपोज किया है अपने गांव का रिद्धकरण जी। मैं निवेदन करूं, एक बार जोरदार उन कलाकारों के लिए तालियां बजा दीजिए आप सभी, मेरी रिक्वेस्ट है। धन्यवाद है रिद्धकरण जी, आपने मुझे ये जानकारी दी। और विशेष बापजी रा भाई और भतीजा, सबसूं बड़ा भगवान जी रे लड़का मदन जी, सीताराम जी, घनश्याम जी और सत्यनारायण जी बाबूजी रे रामानंद जी भाई साहब और गोविंद जी और बालकृष्ण जी, आप सभी भाई भतीजा पर रामरतन जी भोमिया जी महाराज की कृपा हमेशा बनी रहे, हमारी इसी मंगल कामना है। और हे भोमिया जी महाराज, हे रेडी रा बीका जी महाराज, जिण प्रकार सूं आप अठा रा भक्तां माथे फूटिया हो, आनंद करियो, उणी प्रकार सूं मारे पूरा ग्रुप माथे कृपा राखजो, एड़ी मारी भावना। तो बोले, अरे भाई भतीजा सब, भाई ने भतीजा सब, अरे भाई ने भतीजा सब चरणां माई, थाने शीश नवाई। जय भाई। अरे भाई रे भतीजा सब चरणां माई, थाने शीश नवाई। अरे रीति करण थारी कथा री बणाई, ओ रीत करण थारी कथा री बणाई। अजमेरो, हे अजमेरो महिमा गाई म्हारा भोम्या जी, हे म्हारा भोम्या जी, जागो धणी हे जुग माई। अरे रीति करण थारी कथा बणाई, रीति करण थारी कथा री बणाई। अजमेरो, अरे अजमेरो महिमा गाई म्हारा भोम्या जी, जागो धणी जुग माई। आया भगतां पर कृपा राखो, हरि चरणों में शीश नवाई भोमिया, चरणों में शीश नवाई म्हारा भोमिया, चरणों में शीश नवाई, रे नवाई, ओ नवाई। बोलो श्री राम रतन भोम्या जी महाराज।